टूट गई रकड़ भी। ओहो बेबे, आप क्यों लाग रहे हो बेबे? मैं कर लूंगी, छोड़ दो। एक ही हो गया ही, कर दूंगी मैं। में दर्द हो रहा पहले ही। हो तो रहा है, फिर घर का काम तो डिगाणा ही पड़ेगा, तू कितना करेगी? कर लूंगी मैं, किमे ना लगे। ओ बाबू खातर ना चाह बनानी है थोड़ी सी। फिर चाह तो तू बना लेंदी मोनिका। फिर आप झुक के झाड़ू लगाओ थे, वो खड़ी खड़ी बनानी सै। अच्छा मेरी माँ, बना दूंगी। आराम कर लियो, और कुछ काम हो ना फिर मन्ने बता दियो, ठीक है? ठीक सै, बता दूंगी तन्ने। ठीक है, कर लो आराम। काट ले। ठीक है। देख, देवरानी जिठानियां की किस तरह बनन का लाग रही है, कितनी प्यार ती रही है। अर एक मेरी सासू है, सारा दिन मेरा हड तुड़वाई जा है। देख, किस तरह मिलजुल के काम करी। मेरे के इनको प्यार सहन होवे है, मेरे भी छाती पर सांप लोटे ही। किमे तो इनको करनो पड़ेगो जुगाड़। देख आज। ताई। हाँ बेटी। राम राम। राम राम बेटी। और ताई, ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं बेटी। तू भी ठीक सै ना? मैं भी ठीक सूं ताई। हाँ। और क्या हाल चाल है ताई? ठीक सूं बाण मैं तो जमा भी। कड़े जा आई तू? ताई बस ठीक ही सूं, बेरो है तन्ने किसो कलियारो कुणबो मिल रह्यो हो मन्ने, दिन रात जीणो हराम राखी। ए बेटी, के बेरा किसा निरभाग कुणबा सै। मैं तो बेटी जमा न्याल हो रही सूं, मेरे तो इसी कम्मल बहू आ रही सै दोनों। मेरी तो कति मौज हो रही है बेबे, इसी न्याल हो रही सूं, बस पूछे ही ना। बात तो ताई देखा है, तेरा मुंह देख के किसी को मौज हो रही है। क्यों ए, के हो रहा है मेरे मुंह का है? हाँ, तेरी बहू मिली थी मन्ने। फिर? तेरी चुगली करी थी। मेरी चुगली? मेरी बहू? हाँ, तेरी बहू। ए बावली, के कह थी? के के न बोली, मेरी सासू इतनी चांदड़ी सै, बोली, रोटी पे घी धर लेवां ने तो भी नू कहेंगी, के करेगी खा के, पहला इतनी मोटी हो। अच्छा। मैं कहती, जम्मा नू नू चुप, आली सूखी रोटी करके देवा है, और बोली, आप इतनो टिंडी घी धर की खा है, बोली, बुढ़ापा में बेरो कोनी कित जागी। ए बावली, मेरी बहू तो बहुत कम्मल सै। ताई, वो तो बेरो किसी कम्मल ही, मैं तेरे सिर की कसम खाऊं हूँ, झूठ ना बोलूं, वे मेरा आगे तेरी बहुत बुराई करी थी। अच्छा है, मैं तो उनका खातर इतना अच्छा करूं, सब किम खुला छोड़ रखा, कहीं कभी ताले कोनी, और वो मेरी इसी बुराई करें सै। और मैं बताऊंगी ना। मेरा आगे बताई थी, मैं तो जी भी तेरा आगे बताऊं ताई नहीं, मन्ने के बेरो पाटा रे। ए, ठीक सै, जा कर ले तेरा काम चोखा, तन्ने बता दी। बता तो दी ताई। खरड़े काम हो रहे सै, तलाकणा ने मैं बताऊंगी। देख, निरभाग, के के करे सै। के हो गया? क्यों पपैये की ढाल बाजती आवे सै? अच्छा, बाजूं भी ना के, हैं? देख, इन बवास्यां ने के जुलम कर रखे सै। क्याहें का तो ताला नहीं लगा रखा, क्याहें ना लको की ना रख दी, सब किमे इनका आगे रखूं सूं, और फिर भी चुगली पीटदी हांडे सै, अच्छा गिटण ना दूं, झोटी सी बना दी खुआ खुआ। अरे डटे भी गी, क्यों वो रेल बना रखी, के कह दी बहुआं ने तेरे तै? के कह दी? कहन तो दे, इन आडे हाथी लूंगी मैं। तो फिर क्यों जनरेटर की ढाल ताती हो रही सै? ताती भी ना होऊं के, वा कविता कोनी के? हाँ। बेचारी कितनी दुखिया बहू सै, और फिर भी देख लठ खावे सै, उड़े रहे सै, और ये म्हारली बदी करी सै, उसका गबे के बोली, हमने तो रोटी कोन देवे, म्हारे तो सूट कोन सिमावे, कदे बाजार में कोन ले जा, क्यां के ताले ला रखे सै? अरे बूढ़ी ढांड, दूसरिया की बातां पे यकीन नहीं करया करे, अपना कान ते सुनया करे, समझ गी? और वो बड़े बूढ़े कहा करे ना, अक या सीख तो पत्थर नै पाड़ दे। दूसरे के तो काम में ये हो सै, जिसका घर सुथरी ढाल चालता हो ना, उन्हें देख कर राजी कोन्या। हाँ, तन्ने ना बेरा, ये दोनों मीठ बोली सै, थोबड़ा तो इसी मीठी बोलेंगी, माँ, माँ, और गेल तो ये न्यू कर दिया ना, ढाड़े टेढ़े, मन्ने बेरा पाट गया। और नू बता, उसने के मिलेगा झूठ बोल के? और तू मेरा ससुराल रांड, तू तो दिमाग लगा ले, इतना आगा आगा भाजी हांडे जा, सारा काम करण लाग रही, के चाहो तू इस घर का नाश हो जाए? हाँ, इनका तो मुंह में राम और बगल में छुरी, तो क्यों रोवा थी उसका आगे? अरे रहने दे तेरा ताली, क्यों मेरे पर और सुने सै? धरती में पां टेक ले किमे ना धरया इसमें। टेक रख्या सै, वो मेरे सिर की कसम खागी, और इन जरूर लगाए सै लप्पड़ लूतरे किमे न किमे। फिर तू मरी तो कोन्या, मर जा, अच्छा रांद कटे, तेरे सिर की कसम खा ली तो उसने। न्यू मरण आली ना सूं, तू भी न्यू ए चाहवे सै ना, हैं? तन्ने तो बहुआं की मेर आवे सै, मेरी तो कोई सुनी ना, अक स्याणी ठीक कह है। तेरी के सुणूं, तन्ने सदा जाणू सूं। जित आई सै, जित खून पीण लाग रही, मेरी छाती में बैठी नागण की ढाल। हाँ, तन्नै तो दुश्मन दिखूं सूं मैं, तू तो न्यू जाणै अक ये बहू कितनी खराब माटी करो, चाहे इसनै जहर दे दियो, तो भी राजी सै तू तो। अरे मेरे सुसरा आली रांड, तन्नै तो टूक बुढ़ापा में खाणे नहीं, मेरे नै भी क्यों रोण लाग रही सै तू? तन्नै ये गुलामी करी जा, तन्नै तो तत्ते मालपूड़े मिलेंगे। इब तो तू भी रच रही, जिस दिन ये बहू भी रचगी ना, मेरे सुसरा आली कूण में लुकती हांडेगी। हाँ, हांडूंगी। मैं इतनी कमजोर सूं, वो तो तेरा मेरे गैल लगेंगी कि ना, पर तू जरूर लगाओगा। तू एक सवा दो सै, तेरी पासलियां देंगी रगड़, हांडेगी ना फिर लांडी कुतिया की ढाल, घिसड़ती उरै गली में, फिर बेरा पाटेगा तन्नै। हाँ, हाँ, मेरै आज समझ में आगी, आज पट्टी उतरी सै मेरी तो। अब तू भी मैं सब हुआ के तुड़वा दे मेरी टांग बा, फिर तो राजी हो जाएगा ना। अरे मैं ना तुड़वाऊंगा भी और तेरे लखण तुड़वाऊंगे, समझ गई? देख क्यूकर बाजण लाग रहा सै। मेरी मेर लेणी चाहिए, अक स्याणी ठीक कह सै, ये बहू ए खतरनाक सै, मेरे ही सिर पर चढ़े सै। अरे इसी सूधी बहू तेरै आ रही सै ना, लोग इनके पां धो धो पीवां अक म्हारै इसी लुगाई आ जा, अक म्हारै इसी बहू आ जा। हाँ, घणी सूधी सै, वो मन्नै बेरा सै, आज जो सुण के आई सूं ना, कानां के कीड़े झड़े सै। तेरे कीड़े तो कोना झड़ते, मेरे सुसरा आली, उठै मंदिरां में बैठ बैठ के तू ये सीख के आवे सै के, अर दूसरे की बात सुण लूं, अपणा घर ना नाश करूं। नाश कोना करदी, इब बताऊंगी ना मैं, देखिए तू। तू बताओ, इसी की बुढ़ापा में तू मेरे पे किमे प्रसाद ले लेगी, टिक जा। मन्नै एक बात कह दी सै, जब बहुआं की शिकायत में मेरे ती किमे कह दी ना, मैं गोली खा जाऊंगी। हाँ, सुखा ले ना, मेरा ही पैंडा छूट जा आराम तै, सारा तू तो खा लिया। सै, बहू तो हो रही थी, और तू भी इसा ए सै। ले दूं, वो घ्यू आली ले आया था दाबण नै। आपे खा लूंगी, मैं टोह लूंगी टंकी में तै। कट जाएगी बीमारी। हर, आज तै पाछे बोलूं भी कोनी। मन्नै बोलिए, जा, छोड़ मेरा पैंडा। अरे बेमाता, मुंह देख जलमाता, पूड़े पड़ी सै, चिलत्तर करे सै इतने। आए, ए महारानी। हाँ माँ। के करण लाग रही सै? स्लैब पे पोछा मारूं थी माँ। पोछे मारेगी तू, और के करेगी? रोटी पो ली? ना माँ, बस ये सब्जी सब्जी भी तो काटूंगी, रोटी रोटी थोड़ी ना है, सब्जी भी तो बनानी है। तै कोनी बनावे, तै तो चाहवै न्यू सै अक मैं भूखी मर जा। माँ, किसी बात करे है? अरे आराम तै बोल ले, मन्ने कुछ कहा थोड़ी ना तेरे ती। अच्छा, आराम तै बोलना, तै मन्ने सिखाओगी, हैं? समझ जाएगी कहीं कि मैं चढ़ भी बोलण लागी मैं आजकल, ज्यादा जबान टूट गई तेरी, हैं? बात सुन ले, इस घर में वो होगा जो मैं चाहूंगी, और काम की करूं मैं, उस टाइम तैयार मिलना चाहिए मन्ने। तो माँ, काम तो सदा तू कहो वो तो होया ए पावै, तेरे मारण की के जरूरत है? मारण की? हांडै चुगली चाटे करदे लोगां के आगे, तमने शर्म तो नहीं आंदी, हैं? झोटी सी, झोटी सी पाल दी, आई थी ना, जिब मैं टांग भिड़ दी आई थी थारी, अरे खोआ खोआ घी, टिंडी घी, कदे चूरमे, कदे हलवे, हैं? इसी पाल दी, अर या बनाई। तो माँ, इब खाण किसे और के थोड़ी न जावांगे। रही दूसरी बात, किसके आगे के चुगली कर दी? मन्ने सब बेरा सै, दुनिया के आगे रोई जाओ तमे मौका मिल दिए। मैं सत्संग में लिकड़ी ना, और तम चुगली करनी शुरू करी ना। माँ, हमने किसे आगे कुछ कोनी कही है, घर तै बाहर लिकड़दे कोनी, सीधा घर तै खेत और खेत तै घर, इस तै फालतू सै किते बैठण का टाइम? खेत ताईं तमने 65 लुगाई मिले सै, और तमने या जीभ चलानी सै बस, पर तमने न्यू ना बेरा, तम बहू किसकी सो? बेरा है माँ, हम किसकी हाँ, और म्हारी मर्यादा का भी बेरा है। बाकी ये बात ठीक कोनी, अक दूसरा का सीख मान के ना और मेरे ऊपर हाथ ठा दिया आज। ओहो, मैं तो पागल, और ये स्याणी सै, हैं? मैं दुनिया की सीख मानूं, मैं बावली सूं? कान खोल के सुन ले, सारा काम टाइम पर होना चाहिए, और मैं जिस टाइम पर रोटी खाऊं, उस टाइम पर रोटी होनी चाहिए तैयार। ठीक सै। आगे तै कोई शिकायत नहीं सुनूंगी, मैं पकड़ के जूठ धरती मारूंगी देखी। ठीक सै, मिल जाएंगी रोटी। एक तै टिक तै टिक तै ना करे, इन्हें तो छोड़ दे, सुगली तो सै तू, कर ले किमे। तो यो भी तो काम ए होगा माँ। और यो स्लैब साफ करूंगी जद तो रोटी टुक्का होगा रे। तो मन्ने न्यू बताओगी के यो काम सै, यो काम कोन्या, हैं? तेरे समझ में कोनी आंदी के, अक दिमाग में कीड़े चाल लेते हैं। ठीक सै माँ, बना दूंगी। बना दूंगी नहीं, बना दिए। नकल मी कड़क रम्मा धरी थी। हाँ जी, इसका के तो तैया लड़िया। इतनी ऊंची आवाज में कदे बात नहीं करी इसने। हेलो। कह दी उससे तो, मैंने करवा रखा काम यार, आज जी तेरा जी करे जब करवा दूंगा। ये तो सही है। कोई बात कोनी, देख ली तेरा जिस तरह जी करे। ठीक है, ठीक है, ओके। किस तरह खड़ी होगी भूत की ढाल आके? के खड़ी होगी? आज माँ के किमें हो रहा है। अर मैं तो न्यू कहूँ, भला भगत तै किते दिखा लियो उसने। के बात होगी? किमे बात भी हुई होगी यार। माँ ने आज मेरे दो थप्पड़ मारे। तो पागल बात क्यों करण लाग रही है यार? माँ और थप्पड़ मार देगी? माँ ने कदे कीड़ी कोनी मारी आज तक, और तेरे थप्पड़ मार देगी। हाँ, तन्ने हंसी आवै है, गाल भी चरमरावै है। थारे सर की कसम, मजाक कोनी करदी मैं। लाल तो हो रहा है, बाकी मजाक की बात नहीं। क्यों, के बात होगी? बेरा ही नहीं, रसोई में लाग रही थी, एकदम तै आई आनन फानन में, के करो है, चिल्ला के बोली, "टाइम पर रोटी बनाया करो।" मैं कहूँ, "मन्ने जब गरम गरम दिया करो, चुगली चाटी लगाती हांडो।" मेरे तो नहीं समझ में ना आई आज होया के। बाबू ने तो किमे नहीं कह दी माँ तै? हाँ, बाबू कदे किमे कह्या करे है माँ तै? अरे उस तरह धमका दियो कदे, बाबू पर तो गुस्सा काढ कोनी सकती। तो फिर मेरे थप्पड़ मारेगी, साजा तेरे मार लेती। और कोई दिखदा तो कोनी बेरा, वा है शरीफ सी, टेक दे बेचारी के। कोई ना, मैं बात करूंगा माँ तै, समझा दूंगा मैं। कर लिए, मैं इसा भुंडा थप्पड़ जोर तै लाग गया, अरे गाल चरमरावै, अरे इब न्यू नहीं पूछ ली कि बेटी तू ठीक सै के ना। अरे कदे मजाक में मारे हो यार मनीता, तै बेफालतू में कलह करवा दे मेरे जी ने। मजाक होया करे, न्यू हाथ मरोड़ के ना देखिए, मरोड़ के हाथ न्यू फटकारे हैं। इन चीजां का मजाक होया करे के? कोई ना, टेंशन ना ले तू, कर लूंगा मैं बात माँ तै। बात कर लियो, मन्ने दोबारा हाथ नहीं उठावै मेरे ऊपर। कपड़े प्रेस कर दिए थे मेरे? कर रखे हैं। ठीक सै, इब्बे बूझ लूंगा मैं। हाँ। यो आड़ै मैकेनिक पा के आया सै, इसने कोई और मतलब है कोनी। अरे, क्यां का लाग रहा सै? छतरी है माँ, इसमें नीचे चैनल कोनी आंदे। बाबू कहवै था ना, बोला, "टीवी में छतरा लगा तो दिया तने, चैनल तक आंदे कोनी।" हाँ, बाबू कह था, थारी लुगाई कह थी, तेरी लुगाई कह थी वा। मेरी लुगाई ने छोड़, पहले मन्ने नू बता, मैं आऊँ तो तेरे धोरे था नीचे, फिर मैं या ठीक करण लग गया। तन्ने कोनी टेम माँ गेली बतलाण ने? अरे माँ, टाइम में टाइम सै, तै भी उल्टी बात करे जा मेरे गैल। देख ले, ये बाट देख के मैं आगी, हैं? सारा दिन बेरा ना क्यां में लाग गया सै, अपनी वा ड्यूटी करी अर के लुगाई धोरे बैठ गया, के और एड़े टेढ़े कर लिए। कदे नू भी सोचै सै, अक ले मेरी माँ धोरे भी दो घड़ी बैठ जा। मैं तो तेरे धोरे आऊँ था माँ, पर तू पहले मन्ने नू बता, उस बहू गैल क्यों खब्बी पाड़न लाग रही थी आज? ओहो, हिमायती, तेरे ए लुगाई सै, और के किसे का सै? फूक दे के पूले? क्यां के पूले माँ? मैं तो पूछूं, वो कह दिन उली देखी, लाल हो रहा गाल, थप्पड़ मारे माँ ने, बिना किमे बात। ये बता मारे कोनी सै, बता करूँ इनका सुधार मैं। तो किमे बात भी होगी माँ, बेफालतू में क्यों जाके लाग गई उसके? एक तो तेरा बाप, एक तेरी बहू, दोनों जने बस एक ओड़ नै हो रे सैं। मन्ने तो इसा लागे सै इस घर का नाश करेंगे। तो किमे बात भी हुई होगी। बात है, एड़े टेढ़े करने, काम टेम पर नहीं करना, टूक टेम पर नहीं सेकना, बस ही भारी पड़ी रह सै। मेरे तो बर्दाश्त कोनी होई है, तै तो कह कोनी। तेरी बात पै हंसी आवै मन्ने माँ। हाँ, आवेगी। आण की बात करे है माँ, नू कह टाइम पे उठे कोनी, सवेरे 5 बजे उठ ले, सारा दिन काम करे है, बाबू का ले, म्हारा ले, इब्बे मेरे कपड़े प्रेस करके धरे अगली ने, तै नू कह काम कोनी करदी। 5 बजे उठ के वो मन्ना रोया करे के, हैं? वो काम तो पसरया पड़या रह सै। क्या मैं प्रेस कर दी, प्रेस कर दी बस। घणी हिम्मत ना लिया करे। अरे, हिम्मत लेण की बात कोनी माँ, अगर किमे बात सै, कोई दिक्कत है, कोई गलती करे तो मन्ने बता दे, मैं समझा दूंगा। क्यों, माँ मर गई, तै मेरे तै बड्डा सै के? अरे, तेरे तै बड्डे कोनी माँ, लेकिन तै भी आराम तै समझा सके है। भाई, आराम तै मन्ने बहुत समझा ली, अर ये सै मीठी बिजली, आगी समझ में? ये मैं मेरे तरीके तै समझाऊंगी। सासू बनेगी तै? सासू बनना पड़ेगा। वा सरला बनी थी सासू, याद सै? ईब ती कुल्ली तै कोनी उठा जाता उसकी तै। वा सरला थी, अर मैं बाला सूं। कोई ना, तो आली कर देंगे तन्ने बाला ने, देख लिए। हाँ, तो लुगाई कानी बोलण लाग रहा मेरे स्यामी ये। मैं लुगाई कानी कोनी बोलता, मैं तन्ने बचाऊं हूँ, मसले फायदा में रहेगी। हाँ, दांत पाड़ ले, तै तो ठाडा भर राख्या सै उस लुगाई ने, तै भी उसकी मान ले, अर माँ डरण आली कोनी तो। माँ डरना कोनी, तै उल्टी बात ना करे, ये तो मजाक की बात सै सारी। बाकी मैं तो या चीज कहूँ हूँ, देख, सरला कितनी बढ़िया लुगाई थी, थी या नहीं थी? वा भी तेरी ढाल सासू बनी थी। तो मैं नू कहूँ कि ऐसा काम ना हो जाए कि कल उनके दो चार सपोड़े हमने मारने पड़े। हाँ रे, मैं घटिया सूं। तू माँ और घटिया, किसी बात करे है, मर गए तन्ने घटिया कहण आले। तो के कहना चाहो सै? इसका मतलब मैं पहले घटिया थी, हैं? अरे माँ, इसा पैदा ही कोनी हो जो तन्ने घटिया कह दे। देखे, ये ओली सोली बात घुमान के तो कर दे टाल, ना तू और पिटेगा मेरे पे। तो माँ मन्ने पीट ले, उन्ने किम्मे ना कहे, उन्ने काम कर लेने दिया कर। अच्छा, उसने तो किम्मा ना कहूँ, हैं? और उसका बदला का तू पीट लेगा, तो तड़के तै झाड़ू, पोछा, बर्तन, रोटी, ये तू कर लिए। कोई दिक्कत कोनी, मैं तेरे महारानी आई सै बस। मैं कर दूंगा फिर, नौकरी तम कर लियो जाके मेरी। ना, तेरी लुगाई ने कह, वा करेगी। कह ली माँ, तन्नै तो उल्टी बात आवां। घणी सीख मानण की जरूरत ना सै, अच्छा? अर समझा लिए, करड़ी कर दिए उसनै, मेरे स्यामी नहीं बोलेगी। माँ, हाथ जुड़वा ले, घर में शांति राखो, ठीक सै? किम्मे कोनी धरा लठ बजाण में, या दुनिया तमाशा देखेगी नहीं। मेरे तै सूधी लुगाई पूरे गाम में कोन्या। तू गाम की कह है, मैं न्यू कहूँ पूरी भिवानी डिस्ट्रिक्ट में कोनी, अरे भिवानी डिस्ट्रिक्ट की छोड़, पूरा स्टेट में कोनी हरियाणा में तेरे बरगी सूधी लुगाई तो। देख ले, सारी बातां का बेरा सै नै, सब तै सूधी सूं। अर फेर भी मेरे गेल ये बहू न्यू करण लाग रही है, तो इस बहू नै भाई, मन्नै मेरे तरीका तै समझाणी पड़ेगी, तेरे बस की भी बात ना सै। इब मैं जाऊं ड्यूटी पे, माँ परमिशन दे दे तो। ना, या छतरी लगा दे, वा सारा दिन उस टीवी के आगै बैठी रहेगी। अरे बाबू, अरे टीवी खातर करूँ हूँ, मेरी माँ लुगाई खातर कोनी करता। हाथ जुड़वा ले, तू पैंडा छोड़ दे मेरा, जाण दे मन्नै ड्यूटी पे। अरे ले करे, मुंडा थोबड़े का, लुगाई का गुलाम, यो कती रांडिया हो लिया। इसनै दम ए कोनी, मेरी बात पे एक पे भी गौर ना करी, हिरै फिरै अर लुगाई आली बात पे आण खड़्या हो। मैं कोन डरूं, ना तेरे तै डरूं, ना तेरे बाबू तै डरूं, अर ना तेरी लुगाई तै डरूं। मैं देख ल्यूंगी। ओहो, या आराम फरमाण लाग रही सै, खड़ी हो। घणे राजे महाराजे की औलाद सै ना, हैं? तन्नै शर्म कोनी आंदी? गेर कै धोळा दुपट्टा बैठ गी आड़ै, घर का काम कौन करेगा? काम हम ए करांगे माँ। ना, तम तो कोनी करो, मन्नै तो इसा लागै सै दो चार नौकर लगाणे पड़ेंगे। घणा धनवान बाप की बेटी सै तू। ना माँ, करण लाग रहे काम तो, हम ए करके बैठे थे। चपर चपर न्यारी बोलै सै, तेरे इसे मरनी थोबड़े पै। एक खाण तै सिवा अर बस बैठण तै सिवा कोई काम ए कोनी। दोनों के दोनों बतला रही सो के, अब किम्मे नहीं करणा। माँ, आज इतनी क्यों छो मारे हो? छो मैं भी ना हूँ के, हैं? अक तन्नै रोऊं कि मैं करके तो कोनी देंदी। मन्नै न्यू कही थी, बाथरूम में मेरे लत्ते पड़े सैं, 2 दिन हो गए, कोई सी नै हाथ कोनी लगाया। क्यों? अरे किमे महारानी बणी सो तम? ईब धो देंगे माँ फेर। ईब धो देगी, हैं? बिना कहे तो कोई करणा ए कोनी काम है। करण तो हम ए लाग रहे माँ। माँ नै कुछ चपर चपर ना बोले, ना इसे मरूंगी तेरे जबाड़ी पे। कती बेशरम हो रही सै। बड़ी चाय की घूंट बणा दे, जा। ठीक है माँ, बनाऊँ। ठीक है माँ, बनाऊँ सूं। के बेरा के बण री सै अपणी जाण में। एक उस बुढंगड़ नै खून पी राख्या सै, तड़कै ए लिकड़ै घर तै, सांझ नै बड़ै सै। बेरा ना के पा रह्या सारा कुणबा नै, पर इन्हां सारयां नै सीधे मैं ए करूंगी, न्यू तो ये मानणा ए कोन्या। आज न्यू क्यूकर बैठी है, उदास सा मुँह करे। बस न्यू ए बैठी हूँ। कोई ना कोई तो बात सै, न्यू बैठण आली तो कोन तू। के हो गया? किमे कह दी किसे नै? माँ नै कह दी आज। के बोली? माँ न्यू ए बस कहा सुणी करण लागी, वो काम ना करते, वो ना करते, बेमतलब की डांट मारी आज। तो काम ना करती तो कहवेगी, काम कर लिया कर। काम सारा तो करण लाग रहे। तो फेर न्यू के माँ का दिमाग फिर रह्या, तेरे तै कहे बिना का? माँ तो 2-3 दिन हो गए न्यू ए बदली बदली बेरा ना, एक दिन की बात कोनी, तो रोज ए न्यू करण लागी कलेश घर में। हो गया, हो गया, वो ऐसे है, बूढ़े हो रहे सैं, दिमाग फिर जा है बूढ़े आदमियां का, किमे बोल दिया होगा छो छो में, क्या हैगा छो तेरे पै तार दिया, तू भड़क क्यां तै ले रही फेर? तो फेर न्यू कहोगी तो भड़क के होगी, समझा लेना अपने, ठीक है माँ नै। अरे माँ नै तो समझा लूंगा, फेर तू इस ताली बात दिमाग में क्यों रख्या करै? एक कान तै सुणे, दूसरे तै काढ के छोड़ दे अपणे। भड़के कोनी। क्यां तै कोनी हो न्यू? कोनी हो न्यू, लाग जा। एक तो आराम तै रहा कर, तेरी भी एकदम तै न्यू बोलै तो खैर न्यू होवेगी। अच्छा, मैं बाहर जाऊँ हूँ, ऑफिस में जाऊँ, मन्नै तो बॉस घणी सुणावै है। जब मैं वे दिमाग में राखण लग गया तो मैं तो काम ही कोनी कर पाऊंगा। आपकी बात दूसरी है। अच्छा, म्हारी बात दूसरी है, तेरे तै कह दे तो तेरी बात दूसरी है, हैं? अरे यो तो माँ नै देख लो, जिस तरह रहा करती उस तरह प्यार तै कोनी रहंदी माँ, सारे नै खाऊ पाड़ू बोले जा है। तो फेर के हो गया, बोलै है तो, तो सुण ले 2 मिनट। समझा दियो ना, देख लियो फेर स्यामी हम भी बोल लेंगे। देख स्याणी, माँ नै मैं दूंगा समझा, लेकिन ये स्यामी आला जो कहे ना तो वो ना बोलिए। और वैसे बोल भी जाएगी तो तन्नै कौन से मेडल मिलेंगे? बिना काम एक की दो और सुणेगी माँ तै तू। अर एक ना बोलेगी सुथरा अपणे, वो कह्या करै ना, बोले गांधी की योजना थी, बोले आगै तै कोई स्यामी बोलै है तो चुप रहो, अगला शर्मांदा आपे छोड़ देगा बोलणा। तू बिना काम क्यों भड़क ले रही है? और तो कोन कहंदा हो किमे तेरे तै? न्यूए घर में रहवै है, इब तो सारे न्यू खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू बोलै, एक दूसरे नै प्यार तै कोनी रहंदे। तो इसी के बात होगी, सारे न्यू बोलै बिना काम। तो आप पूछ लो यो तो। तो तेरे धोरै भी कोई जिक्र आया हो, कोई बात होगी हो? मेरे तै तो कुछ जिक्रा कोनी आया। मेरे तै तो माँ बोली खाऊ पाड़ू, मन्नै आप तै बता दी। ना यार, इसी तो कोन थी माँ पहलां। इब क्यां तै हो गया? वो तो हम भी सोचण लाग रहे, माँ इतनी प्यार तै रहा करती, कभी म्हारै एक दूसरी में कदे फर्क ही कोन जाणै। इब तो एकदम तै आके डांट मारै है बेमतलब की न्यू। कपड़े थे, चल ठीक है, बाथरूम में रखे थे, प्यार तै बोल सकती यही बात है कि भाई कपड़े पड़े हैं, धो देना। तो कोई बात नहीं। अच्छा, न्यू बता, थारे घरां थी तू, तेरी माँ भी तो तन्ने गुस्सा तै बोल्या करती होगी। नहीं, मेरी माँ कदे कदे बोल्या करती, न्यू कोनी बोल्या करती, पर माँ तो मेरी माँ भी कदे कदे बोले है, पहले तन्ने बड़े लाड लडाया करती तेरी, और ये बोलण लाग गई तो तूने एक कदम ती बताई, ये हो गया, वो हो गया। ये मान के चाल, मैं मेरी माँ ने जाके मैं कह दूँ, माँ तन्ने क्यां तै बोल्या उस तै ऊंचा, तो माँ मेरे ते के कहेगी, रांड का गुलाम हो गया, पाल्या पोस्या अर मेरी कानी कोनी, बहू कानी बोले है। इतनो न्यू बता, मैं कौन सी साइड बोलूँ? तेरी कानी बोलूँगा तो माँ गुस्सा हो जाएगी, जब माँ कानी बोलूँगा तो तेरी दिक्कत आओगी, समझे? ये आदमी मर्द माणस तो बीच में फंस गया है, ना निन्ना का रंदा, ना निन्ना का। ये देख, तन्ने समझना, माँ तै ना तो मैं ऊंची आवाज में बात कर सकता, ना किमे कह सकता। ये तू समझ जाएगी ना, उसमें घर की भलाई है। देख, आपां ने अपना घर बसाणा है, किमे तू सुण ले, अर किमे छोटी मोटी बात देख, ज्यादा बड़ी नहीं, छोटी मोटी भाई माँ कर लूंगी ठीक सै, इस तरह की बात आगे तै बोल दे। जब ज्यादा किमे बोलेगी तो देख, माँ किमे कहेगी तो मन्ने तो धमकाणी पड़ेगी बिना को, और मैं नहीं चाहता कि मैं तन्ने धमकाऊं। ठीक है, कोशिश तो न्यू रहेगी, मैं आगे बोलां कोनी माँ के। हाँ, बस इतना ही कहूँ तेरे ती मैं, प्यार तै रहो घर में, कोई बड़ा कोनी। माँ एक शब्द बोल दे, के बात होगी? माँ ही तो सै, अर माँ का कौन बुरा मान्या करे, न्यू बता तू। हम तो किते बुरा मानते ना माँ का। फिर मैं तो बाबू का ही बुरा कोनी मान्या कदे। बाबू मन्ने इतने मारया करता, कदे पढ़दा नहीं तो, कदे आधी छुट्टियां में भाज जांदा तो, मैं तो कदे बुरा नहीं मान्या। अर तन्ने एक बार कही मेरी माँ ने कुछ भी, अर तू मुंह सुजा के बैठ गई। एक बार कोनी कही, एक बार की तो मैंने कही है कोनी। 2-3 दिन हो गए माँ ने रोज की रोज करते करते। कोई ना, हो ही जाया करे। वो कदे कदे ऐसा आदमी का दिमाग खराब हो रहा हो। इब वाई बात है, परसों वाले दिन माँ बाहर में जा रही थी और उनका संतर और गेला कोई होगी की बात है, उसमें बिटोड़ा पे और ओड़ की बड़बड़ाणी दी आओ थी करा। फिर उनका गुस्सा म्हारे पै तार दिया। उनका क्या ना है, तेरे पै कढ़ाया, मेरे पै तार दिया। मन्ने तो तीनों को पल्लड़ ल्याके दे दे, वो ढक दूंगा सारे, वो गोस्से भीज गए, ये है वो है। न्यू का तो यार चालदा रहे करे, परिवार सै छोटी मोटी बात होंदी रहा करे। तभी ना कम टेंशन। अच्छा, ये स्माइल करके दिखा दे मन्ने। हाँ, थोड़ी सी और, थोड़ी सी और। ठीक है, बस अब। हाँ, तो न्यू बता दे मन्ने, रोटी खुआओगी, के करेगी? भूखा सो जाऊँ मैं? ना, भूखा क्यों सो, ल्यावां। तो अच्छा, एक लोग बनाई है कोनी सै? बना तो राखी है, घाल के ल्याऊंगी ना। अच्छा, के बना सै? आलू की सब्जी बनाई। ए तेरी, इस घर में आलू ही सै की, और कोई सब्जी कोनी आंदी? और थोड़ी सब्जी सै। फिर आप बता दो, हम तो बना देंगे। अरे दाल बना ले, और किमे बना ले। ठीक है, फिर दाल बना देंगे। और ये दाल बनाओगी तो फिर खानी है तो बनानी तो पड़ेगी। अच्छा, तो एक आदमी खातर तू दाल बनाओगी, तो बनानी पड़ेगी तो। तेरी का है। चलो, देख, होगी ना शांत? कोनी रही ना कोई दिमाग में बात? बस मस्ती में रहा कर, अपने काम कर, खाओ पियो, ऐश कर अपन। फिर भी एक बार माँ ने समझा दे। कोई ना, मैं कर दूंगा बात माँ तै तो, लेकिन ध्यान रखिए, जब माँ के समय बोलेगी ना, देख। मैं क्यों बोलूंगी फिर माँ के सामने? हाँ, जी। बस आप एक बार कोशिश कर लेना, माँ ने समझा देना भाई, ऐसा ना बोले माँ। हाँ, ठीक है? देख, मैं बताऊं, आखिरी हद तेरी ओड़ लगे है, अगर माँ तेरे थप्पड़ मार दे, कुछ भी कह दे तेरे ती इसी भूंडी आठ बार, उस टाइम पर भी एक बार मेरे ती बताओगी कि न्यू न्यू करया, फिर देखांगे के करना के नहीं। लेकिन ज्यादा लग ना तने माँ ते, वो कहा करना बोले हाँ बोल तो हाँ ही बोलनी है तने, समझ गई? ठीक है। बस। ठीक है, मैं हाँ, तो ये रोटी लिया, भूखा मरूं सूं मैं। ठीक है। हाँ। और वो मेरे लगता है प्रेस भी कर दिए। ठीक है। हाँ, सुबेरे जाना हमने फिर। ठीक है, सुबेरे मिल जाएंगे तैयार। हाँ राम रे, मेरा चार्जर किधर है यार? मेरा फोन बंद होने वाला उस तो। डेली डेली का संग कोनी देखा कर बाबू मेरे पे। माँ तो समझा दी, फिर हम तो माँ के समझ में कोनी आ रही, तेरे ने के सोचा अपना आपने? भाई, या को सोचन, जो जो बूढ़ी होंदी जा है, जो जो इसका दिमाग खिसकता जान लाग रहा है। हाँ, तो नू सोचनी चाहिए, सवेरे तो सारा रात तक लागी रहे धंधा पिटण का, फिर भी उसने नू का काम कोनी कर दी, झाड़ू कोनी मार दी, पोछा कोनी मार, थप्पड़ मार दे जी करे जब। अरे ये ऐसी थी तो कोन्या, मेरे समझ में ना आ रही इसका हो के रहा है। और उतनी इतनी समझाई थी मैंने, बहुत घणी। और उसने किम्मे कोनी कहा छोटली ने? क्या था छोटली ने, क्या था कोनी कहंदी भाई? उसने भी सुना होगे? और थोड़ी उसको थप्पड़ और मारा है भुंडी डाल। नहीं, दोनों अनाड़े हाथ ले रही है, बेरा नी के करे। कोना सुधरे भाई, इसने घर पाड़ना उठ लिया यो। कोई तो माँ नू सोचा करे कि मेरा छोरा घर बस जा। या मेरी सासू डाकणी नै उजाड़न पर तुल रही सै। ये उसने नो बता बाबू, इनने कुकर समझावां। ये तो नु कहे, हम थारे लिहाज कर रहे हैं बस, ज्यादा तो कोनी बोलते। ये स्यामी बोलण लागी, फिर क्या करेगी? वाए तो। या बुलवा के मानेगी, इतने टिके भी नहीं या, इतने ये ना घुड़की घालेंगी ना, इतने ना माने या। तो हो के रहा है बाबू, नू तो बताओ। भाई, मेरा ये समझ में ना आ रही, के हो रहा है, के ना। इनमें कोनी बाबू, करके लाग रहे हैं उल्टे। इब तीनों सोचां थे सारा गाम में रुक्का पाटा था, देख, दो बालक सैं नरसिंह के, अर दोनों इस तरह रहे हैं, जमा नू किसी ने बेरा भी कोनी पाटण दे भाई सैं ये। तो इसने इज्जत सुहांदी कोनी ना या, गाम में क्यों नाम हो रहा सै? तमाशे दिखावेंगे ना, देख ले। ये भैया तो नू कह बाबू। पाट गया इनका तो घर। कड़ै पाट गया, पाटेगा भाई। तो भाई तेरी बोड़िया तो नू कह है, पहले मन्ने सेती ले चाल तो ड्यूटी पै जा उड़ै। मेरे पै कोनी रहा जांदा उरै घरां, बता के करूं? उठे बम बनाओगे नू, उठे ले चाल। तो वाए तो कहण लग रहा। नाश की इतरा ही और की रही सै। यो होया करे नाश, और क्या होया करे, अलग हो जाएंगे, अपना अलग अलग रहने लग जाओगे, दो रसोई बन जाएंगी, यो नाश ही होया करे, और क्या होया करे? इसका कोन्या भाई समझ में आवे। अर मैं नू सोचूं, माँ क्यों बहू आ गई इसकी खाल तारी, इतना ना लाग गई ना इसका दो चार, इतना सुधरे कोन्या यार। ना भाई, कोई गलती कर दे हो तो कहंदी हो, और किमे बात हो तो कहवे, बिना गलती सारा काम करें घर का, फिर भी लग रहे। सवेरे ऑफिस में गया ना मैं, हाँ। 7:30 बजे रोटी बांधण लाग रही थी मेरी। 7:30 बजे उस तो जाकर नू बोली, तन्ने इतनी झाड़ू कोनी काढी, सब किमे था, बताओ। के कर ले भाई? जिद्दे तै कहूँ सूं, इसने तो खामखा के ओरणे लगाणे सैं बहुआं गेल्या। इसका शांति कोन्या पड़ रही दिल में, अक ये दोनों की ढाल भाण भाण बन के रह रही सै। मेरे तो या समझ में कोनी आंदी बाबू, ये किस माटी की बन रही है। ये देखो ना, चूं तूं भी कोनी करती, नहीं तो देर में तो अपने घर में फोन करते हैं आजकल के बालक। हाँ, तो ये तो भाई अपना घर का ने देखण लाग रही है, अपनी इज्जत ने देखण लाग रही सै, खानदानी घर के बालक सैं ये। रात रै भी नू बोली, बोली, स्याणा, मन्ने कोई गलती कर दी के थारे गेल ब्याह करके? या म्हारे किमे था कोनी आगे पीछे। ये तो गऊ सैं भाई। गऊ की बात खटा जा बाबू, पहला इतना लाड प्यार तो रहा करते ये, फिर एक एकदम चेंज हो जा आदमी तो शक तो हो सबकै, सबकै नू हो जा भाई। किसी की आत्मा में तो नहीं आ रही है माँ। मन्ने भी यो ढंग लागे है, किसे किसी का हम चल रही सै। आजकल लुगाइयां का बड़ा गंदा काम, जाऊंगी सत्संग करना, करेंगे एक दूसरे की चुगली उठे। और मैं तो 70 बार नाट गया, मैं तू सत्संग में मन्या जावे, मन्या जा, उठे निरी चुगली हो सै, जुए उठे ताव, शाम दिन भिड़ दंगा चाहे घर ने। मैं तो नू समझ कोना आंदी, सत्संग करा है तो क्या खातर करा है? चुगलियां खातर है, अक भगवान ने प्रसन्न करण खातर है? किसे भगवान ही न, भगवान का तो नाम बदनाम और करे सै। उठे जाके खाली न चुगली करनी सै, फलाने की बहू नू सै, उसकी छोरी भाजगी, उसकी देवरानी का यो हो गया, उसकी जिठानी मर गई। इनने तो बस ये चाहिए उठे। देख बाबू, बाहर आली छोड़ दे बातां ने, तू घर पे ध्यान दे ले, मेरे माँ पूछ ले के बात सै के नहीं। इब नू देख ले, इतनी देर होगी अपन बात करते, आवाज कोनी गई होगी भीतर। जा रही है, ये तो बेशरम। आवे नहीं, असली सै। तो बेशरम हो रही है। माए। हाँ, के हो गया? तेरे के मन में सै? तू ढूंढ न बसण देगी, कोने बसण दे। अड़िया दड़िया काजी का सर पड़िया, मैं किसने के कहूँ सूं? ना मैं कहूँ सूं, इन तो भगवान ते तू ना कहंदी। बस। माँ, लाठी ले तू इनके पीछे पड़ी रह है। बता नू, बता दे, तू काम नहीं करदी हो तो कह की मिनती। भाई, मैं उल्टी सीधी चाल दी हो तो बोल इसती। हाँ बेटा, समझ गई मैं। पर दिया के तुमने दोनों लाग के ठाडा, हैं? हाँ रे, बड़े निर्भाग सो। तो मेरी क्या आंख फूट रही सै, मन दिखता कोनी घर का के माहौल हो रहा सै? मन्ने बेरा था, यो होना सै। कोई मेरे कन तो बोल रहा है कोनी। बोलण तू लखण करे सै, इसे कोई तेरे कन बोल रहा है? माँ बोलना जब, नू बता मन्ने तेरे तक मैं बोलना है, तेरे तक गाली बके है, जब तो उन्हें कहते भी अच्छे लगा, के कहूँ आई बुन्ने? के ना कहवे, तमने न्यू बेरा सै के, ये कितनी चुगली कर दी हांडे सै। किस तै के कह दी माँ, चुगली कर दी हांडे। सुन ली बाबू, मैंने कही थी ना, जरूर काला है कि मैंने हाँ। वाह, बात सै। सुन ले मुंह थी माँ के। नो होता माँ, ये घर तै बाहर लिकड़ा है। लिकड़ा क्यों कोनी? खेत में जा सै, इन्ना थोड़ी लुगाई मिला है। इन्ना काम की बात कोई आवे कोनी। हाँ, तू ये न्यारी सोना दे सै, तेरी ये चुगली करती हांडेंगी ये। ये उठे खेत में जाकर अगर चुगली करती ना माँ, तो कितने भरोटे आंदे और कितने डांगरां के जाके पड़दे वे। अरे के ल्याणा मैं ल्यावां सै, मेरी ये छाती भर राखी सै, मन्ने बेरा सै। तो नो बता माँ, तैं किस तै बतलाओ बस? म्हारे तो उसका नाम बता दे भाई, उस तै बतला के आ। अरे मैं किस तै बतलाऊं थी? मैं दो घड़ी सत्संग में जा सूं और अपना भक्ति करूं, राम के नाम लियूं सूं। माँ, जब राम के नाम लेवर तो ये बात कोनी और घरां। तो 20 दिन पहला तो सुथरी ढाल दोनों बहुआं ने नु प्यार तै रखा करदी। सत्संग का मतलब होया करे शांत रहना। अर तै तो इस तरह आवे ना, पाकिस्तान और इंडिया का बॉर्डर पर लड़ाई लड़काई हो। हाँ भाई, ठीक सै, सारे मन्ने ये कह लियो, मैं ऐसो सारा बिघन की जड़ बस। माँ, बात वा कोनी, तेरे ती कहवां सारे। बात या है कि इस घर ने बस्या रहण दे। इब ये तो नू कह बोले, हम थारे तै न्यारे होवांगे, बता। इब थारे तै न्यारे होके हम कड़ जावांगे? न्यारी होवांगी? हाँ, कहवै है, हमने बड़ी समझाई, फेर मानी कड़े जाके। अर जब माँ इतनी तू कहवै है इनके आगे, तड़के ये तेरे सामी बोल पड़े, तेरी के इज्जत रही घर में? समझा ले क्यों ना छोरां नै? मैं के समझा दूं, तन्ने कोनी दिखता के 24 घंटे उन बहुआं गैल लगी रहे। आज समझा ले मैं। अरे ये न्यारे हो गए तो और? ठीक सै जी, बेरा पाटेगा तन्ने। माँ, एक बात बताऊं, घर में बड़ा बुड्ढा होवै है, उसका के फायदा होया करे घर में होण का, कि कोई भी गलती नहीं होवै, बालक कुछ गलत नहीं करे, किसे नै आडा नहीं बोले, किसे तै गाली नहीं बके, लड़ाई नहीं करे, अर अपणे घर नै सब में बड़े तम हो, तम यहाँ का लठ बनाण लाग रहे हो। अरे वो तो समझाऊं सूं मैं बड्डी होण के नाते। फिर नू समझाया करे कि तेरे की ढाल है। हे भगवान, बेरा ना इस कुण बताई के प्या दिया इन बहुआं नै, सारे एक ओड़ नै हो रहे सैं। तो नू बता माँ तू, काम आदमी के दो ही हाथ हो हैं, बार बार इस काम होंगे, तै एक काम के चलते दूसरा काम नू बताओगी, यो कोनी करया पहला तन्ने, बता क्यूकर कर लेंगे वे? तम के चाहो सो, यो सारा घर का काम मैं कर ल्यूं अर थारी लुगाइयां नै सुत्ती रहण दी? माँ, मैं तो नू चाहूँ सूं कि तै अपणे आराम तै भजन गा, सत्संग में जा, घर नै आ अर शांत रह। बस। ठीक। रोटी लेणी है रोटी ले, दूध पीणा पी अर मौज मस्ती कर, आराम तै सेवा करवा अर सो। हाँ, अर बाकी मैं कहूँ चुपचाप सुण। वे किस तरह बोल देंगी, इतनी हिम्मत सै कि इनकी बोल देंगी माँ? एक बार बुलवा नै मेरे गेल्यां, बोलिए कौन सी नै कौन सी जबान काटेगी। घणी तो तेरी ए लुगाई बोलै सै। तो बुला नै उसनै, एक महीना रीठ बाहर आओ तो उसका। तै बोल ले, इसा सै तो। मनीता! क्यों झूठे ब्लेम लाओ किसे पे? हाँ। अरे टिक जा, तेरी जुबान नै राख ले गेटुआ के भीतर। मन्नै कोनी बेरा, ये समझावैं कोनी अपणी लुगाई नै। अर मेरे सिर सुणती कोनी के? ओड़ा बिटोड़ा में जा रही शायद। अब क्यों बिटोड़ा में जा रही है? रोटी बनाण लाग रही, 9 बजे तो बाप का बिटोड़ा में जाएगी। बेरा कोनी कहा होते बोला बिटोड़ा में जाएंगे। बिटोड़ा में जाएगी बाप। हाँ। के कहण लाग रही है माँ? के हो गया? नू कह उससे ही घणी जबान चाल रहा है। मैं कदे बोलदी सुणी हूँ के? के कह दिया मन्ने? सुन ले बाबू। अर माँ, कदे कुछ कह्या आप ते? ओ दिन भी तन्ने थप्पड़ मारे, मैं तो फेर भी चुप चाली, मखा ठीक सै माँ, मैं कर दूंगी। मैं बावळे कुत्ते नै तो पाड़ कोनी राखी, अक तेरे थप्पड़ मारूंगी, हैं? देख ले। तेरा बाबू झूठ बोले सै? और वो तो गलत है। अरे झूठ बोले सै। तू साच बोले सै या झूठ बोले सै? अच्छा, एक बात बता, तन्ने चुगली करी थी ना मेरी? किसके आगे चुगली कर दी माँ? और कौन कहवै है? उस दिन भी मैं पूछती रह गई, आज कै दिन हो गए उन बातां नै, जमा भी सीला पाणी कोनी पीण देंदी तू। अर जै इसा ए म्हारे मन में कुछ होंदा, थारी चुगली करते, तो हम चुपचाप कोनी संभारे, ना तेरी गाली अर ना थप्पड़, उसका जवाब दे जाणा थे हम ही। घणी भोली ना बणे तू, तू कोनी, वा भी चुगली करे सै, दोनों की दोनों तम एक सी सो। अच्छा, वा भी कहो कि मैं बाहर मार ले। मोनिका, उरै आ एक बारी। उस पर पूछ लेंगे माँ, कौन के कहे घर में। अरे माँ तै के सुणूं मैं, तो घर की बात बाहर बतावै है। ना, मैं तो को बताऊंगी नहीं किसी ते भी। तो या माँ कहण लाग रही रे, ले चुगली करे तू। के मैं उम्र का मुंह करके खड़ी होगी दोनों की दोनों। ए माँ। तम न्यू सोचो सो ना, अक मन्नै बेरा कोनी। सारी बात छोड़ दे, एक बार न्यू बता दे, अक भाई उस आदमी के आगे हमने चुगली करी है। उसके आगे? हामी नै तो लठ तो मिलदे कोनी, ना राटे मिलदे, हैं? अर थारे ऊपर लठ पड़ै तो बेरा पाटै। वा देख, पंकज वाली बहू कविता, चार टाइम पिटै सै, अर वा मेरे आगे सारी बात बतावै थी, बोले, तेरी बहू न्यू कहती, तेरी बहू न्यू कहती। मन्नै क्या कर दिया घर में इसा? ओहो, यो सै बिघन की जड़ है। अरे। अर वा लुगाई झूठ ना बोले। हाँ, मैं बताऊँ, वा पिटे क्यों है? वा एक की दो लगाती हांडै है। अर एक बार उसके सासू तै जाके ना, अर उस पंकज तै जाके एक बार न्यू पूछिए, अक क्यां खातर थम इसके ऊपर लठ बरसाई जाओ हो। अर एक बात और, इतनी मार पड़ै है, फेर भी उसके घर आले कदे मायका आले आके चाल्लै हैं? कदे कोनी चालते, उसकी उम्र कोनी लेते। कमी उसमें है, म्हारे में कोनी माँ। ना, एक मिनट सुन। वा तो इसी सूधी बहू सै। माँ, एक बार न्यू बता, तेरे तै वा कह के गई, इन तै कोनी कह गई होगी वा? अरे माँ, हमने तो वा कदे मिलदी कोनी, हम तो दोनों एक मिनट रुक जा बेटा, रुक जा। मनीता, तेरे धोरै आई या कोनी आई? खेत में आई थी ना। किमे कही या कोनी कही? देख ले। कहवै थी। बूझ ले के कहवै थी, अर तेरे तै आज तक किसी ने किमे कही हो तो? न्यू कहवै थी, अक तेरी सासू बड़ी खोटी है, थम तो खामखा नै लाग रही हो करण। बावली, बोले मेरे सासू हो ना इसी, मैं तो गोडियां तले दे के कूटूं। बोले बेरा नहीं थारे बारे में के आए गए घरां की सै, किमे बेरा ना खानदान में किमे देख्या सै कि ना, किमे खाण नै ना पीण नै। वो तो शुक्र है म्हारे घर में आएगी ना, ये भूखी पैर पीट पीट मरे रे, कटोरा लेके भीख मांगे रे, फेर भी हमने तो किमे कही ए कोनी माँ, माँ छोड़े नै, माँ उसकी बातां नै के सुणना। अरे मेरे तै बेरा के कहवै थी, बताऊं के कहवै थी? बता। बता तू भी। आज तक कोनी बोल्या बाबू मैं, न्यू कहवै थी, इसी माँ मेरे हो ना, मैं गूंठा दे के मार दूं। मेरी खातर है? हाँ, तेरी खातर है। फिर मैं सुना भी आया था, मन्ने पंकज ती पकड़ का ला भी दिया, तो मैंने हिंदी में समझा दिए। माँ, 100 आदमी मरे थे ना झूठे, जद या पैदा हुई थी, और 100 तै एक कसर हो थी। तू एक बात बता माँ, जब उसके गैल म्हारी इतनी ए याराना होता, तो वो अपने घर में भी आई तो देखे कदे, कदे आई देखी है के? ना बेटी। मन्ने उसे दिन समझा दी थी वा, मखा बेबे, पहली बात तो म्हारे घर के आजू बाजू में भी ना खटक जाइए, ठीक है? और मन्ने एक बात बता तू, वा तो घर पाड़ू सै, उसने तो घर में चैन कदे मिल्या नहीं। वा नू सोचा कि इनका घर में ये बहू खुश रहे सै, राजी रहे, दोनों मिलकर रहे सै, इनने पाड़ू कुकरे। जिद पाटे, तेरा दिमाग किधर रहता? गू खावे सै के तू? तेरे में दिमाग कोन्या है? मेरे तो उसने सिर पर हाथ धर के कसम खाई थी, अर मैं तो नू जाणी अक या जमा सच्ची बोले सै, अर मेरी बहू ने कह दी होगी किमे। बेटी। तो माँ आया पाछे एक बार इन पर पूछ ले रे, बेटी के बात है, के ना है। पूछी कड़े है, आते दे रहते, दे रहते। शर्म आई थोड़ी बहुत? हे डीबी कमर जा, क्यों बुढ़ी डायन तू दुखी हो रही है? बेटी, बस। मेरे तै तो बहुत बड़ी गलती होगी। अरे ठीक है, मेरा बेटा सोमबीर, कम तै कम मन्ने थारे तै पूछनी चाहिए थी, हाथ ठाण तै पहले। माँ, आपने दाऊं सुथरी ढाल बेरा है, इतनी उम्र खाई बैठी हो। जब किसे के घर में सुख शांति और प्यार तै रहते हो ना, तो पड़ोसियां के नू जलन होया करे, अक ये इतनी आराम तै क्यूकर रहवे हैं? इनका घर में बड़दंग कद बाजेगा, आग कद लागेगी, और वो उस आग में घी डालण का काम करया करे है। और वो ही काम तन्ने सीख मान की कर दिया माँ। हाँ बेटी। अरे माँ, गलती म्हारे पे हो गई थी कुछ, हमने आके कह दो, इसे किसे का क्यों मानी आपने? अरे माँ, तू नू कह्या करदी, मैं आदमी का चेहरा देख के नू बता सकूँ हूँ, किस टाइप का आदमी है। तन्ने वा कोन दिखी? बस बेटा, होगी मेरे तै गलती। अर उसने तो मेरा पेटा ऐसा भर दिया था, जब मैं नू घोट घोट की, घोट घोट की आंदी जांदी, एक बर ना 10 बार ये बात कही थी। माँ, एक बात बता, महाभारत देखी है अपन ढंग तै, सिर्फ किसके कारण महाभारत बनी? एक लुगाई की सीख के कारण। समझे है? रामायण किसके कारण हुई? एक लुगाई के कारण। ये जितनी भी सिखाण की बात हो, ये लुगाई ये करया करे, इनकी बात नहीं माननी चाहिए। लुगाई के चक्करां में आके तो राम ने बनवास हो गया था माँ, कड़े जा रही है? इब तो अक्कल लागी होगी, कोन लागी? और मेरी सुन ले आगे, जै इब तो पाछे किसे की बात मान के और जै घर पाड़न की कोशिश करी है, किमे कही सै, काट के दाब दूंगा। और भाई देखण आले, थमने भी या स्टोरी देख ली होगी, क्यों हो सै दूसरे की सीख तै घर पाट्या करे। हाँ। भाई, राम ने आंख भी दे राखी सै, कान भी दे राखे सै, दिमाग भी दे राख्या सै, सोच समझ के काम लिया करो। लोगां का यो काम हो सै, अक जो घर खुशी तै रहंदा हो, राजी खुशी रहंदा हो सारा, उन्हें सारा ने पाड़ दे। लोग आज अपना दुख तै दुखी कोन्या, दूसरे का सुख तै दुखी सै। राम राम भाई सारया ने।